इसका पूरा जंजाल समझ में आगी रे, इसका पूरा जंजाल। जो प्यार कर गए वो लोग और थे, प्यार कर गए वो लोग और थे। रांड ने बेरा नी कड़े कागजां की आग लगा दी। धरी होड़ी चीज तो किमे पावै कोनी। माए! अरे के सै? के सै बे माँ? या सरसम ऑनलाइन करवाई थी। वो भाई साहब ने वो कागज कड़े फूक राखे हैं, वो सरसम तोलणी आवैगा, देणे गलत कागज है। तो भाई वो तो रात का ए कोनी आया बड़ा करना है। ल्यो भाई, यू बढ़िया काम है। राजे हो रहे हैं बड़े बड़े, कई पीए छोड़ राखे ना काम संभालण आले। अरे कम तै कम रिकॉर्ड तो छोड़ जाओ, ताकि आदमी का काम ना रुकै, माणस संभाल ले सौदा नै। अरे तो मेरे सिर पे क्यों चढ़ रहा सै तू? मन्नै के बेरा, काले अक्षर भैंस बरोबर, मेरे खातर तो वैसे भाई। के हो गया? निन्नो ले, तरवा दे। आपे तार लेंगे। के तार लेगी? आपे लाग जाएगा झटका, हांडी जाए फिर तन्नै होया ठाए। के है, नू तो बता दियो। ए, वो कागज ना पांदे, सिरसम तोलणी आते होंगे। वा ऑनलाइन करवा रखी है, ऑनलाइन आले कागज देणे जरूरी है, जिद्दे ठीक रेट जागी वा। तो फोन फान करके पूछ ले, मनदीप ने धर राखे वे तै। या तो जी हजूरी माड़ी है भाई। पे फोन करके पूछ ले भाई, देर लागे, ठीक है। क्या तो फोन करने तो बादशाह है के? तो जन्मदिन बताओ था किसे यार दोस्त का, जा तो कोनी आया रात ने। ये ल्यो, देख ले, या चल रही है पढ़ाई। बाबू, मैं उसे दिन नाटूं था, मतना कॉलेज में एडमिशन करवावै तू, वो सेकंड ईयर में 4 साल हो गए थे घिसड़दे नै। भाई, आजकल मना हो सै, बुला लिया होगा, किमे बात कोनी, और मैं उससे बात कर लूंगा, फालतू फंड बना हांडै। ले। बात क्या कर रहेगा, कागजां ही बात कर ले, तेरी ये बातां जवाब दे इसको, मेरे ती तो कह देगा मन्नै कोनी बेरा। तो दे दे मिला के फोन बाबू ने, तू भी कैश करण तै मतलब रह बस। घरे। तन्नै कोनी बेरा सारी बातां का, मन्नै बेरा है। के लड़ो क्यों सो? देखियो कर जड़ी बीच बीच क्या। सब मैं कर लूंगा, के जी टूटा है लिया। पूछ लिए री थी, कै बजे आओगा, कड़े फूक रखे हुए। आराम तै बोलिए। कुरुक्षेत्र तो बाहर है। भाई, या देख लुगाई सी बोल रहा सै। नु का कुरुक्षेत्र तो बाहर सै। थाम नु कहो सो, पार्टी में जा रहा सै। ओ बाबू, तन्नै फोन कोनी रखणे दे, उरां पकड़ा दे। कुरुक्षेत्र तो बाहर कोन्या कह दिया, कवरेज क्षेत्र तो बाहर है, मतलब रेंज में कोन्या। हाँ। अच्छा। कुरुक्षेत्र जागा उड़ै उसका मामा रह। तो कोई बात ना, सांझ ती आ जाएगा, जब कर लिए बात। हाँ, ठीक सै तो फिर। इब यो 200 मण पक्की बैठेगी सरसम। सारी तुलवाण ला रहा हूँ, 150 रुपये प्रति कुंटल घटेगा। अच्छा रोइयो ना अपने कर्मां नै। घटेगा क्या तै? ऑनलाइन वाले कागज दे दो अगले नै। ले, अरे तो फिर ये फोन फान में क्यूकर के भेजा? कल करवा देंगे नु कह, कल करवा देंगे। अगला कागज मांगो ऑनलाइन, मेरे धोरै कोनी पड़े। तड़कै कोनी हो जाएगा? कोनी हो तड़कै, रोज रोज कोनी रुखाळ करूं मैं। छुट्टी सै किमे? छुट्टी क्या ना, देख क्यूकर नाचता गया सै। जी ना रे सारे काम कर। रांडी की तरियां कूदै सै जमा खड़्या। यो काम तो छोड़ दे, एक बार चाय बना दे थोड़ी सी। हाँ, तो मैं बना दूँ बाबू। ना, मेरे हाथ तै पीणी जरूरी है बेबे। बेरा ना मेरे लिए में के ऐसा सुगंधी के फूल खिल रहे सैं। तो बाबू नै नु कह दे माँ, अपणी तो वा चाकी खराब हो रही हो, चाकी आले नै बोल लिया होगा, पीसणा पीसणा करके धरेगी के? एक कह आऊँ, कह दूंगी, तू जा, बना दे चाय घूंट। चाय पी के चले आ जाऊंगा। चाय बिना कोनी तेरी आऊं खुलै है। क्या आड़े थोड़ी चाकी आला, पर ने घर है, गांव तो सारा गांव छाड़ना पड़ेगा। तासा में भेज दे, तू तीसरे तिवाड़े चल्या जागा। अरे ये दो सेर दाणे लेके कोनी चल्या जा तेरे पे। आड़े बेगा बना दूंगी तेरी। ताश है, कुएं खेल लूं सूं, एक आधी बार जा सूं मैं, उसे में रोना पड़ जाए तेरा। ताश, ताश है। मन्नै ऐसा लागे है, तू मेरी गेल्या टाइम पास कर रहा है। इसी बात करै गुंजन, मैं तेरे गेल टाइम पास क्यों करूँ था? मैं तो तेरे ते ब्याह करने तैयार हूँ, तू हाँ तो कोनी कर दी। मन्नै तो हाँ भर रखी है, मैं तो कहूँ तन्नै, ले चल मन्नै अपने घरां। तू किसी बात कर, घर नै ले चलूँगा तन्नै, लेकिन है ना, एक बार शादी कर ल्यां और घर के राजी होंगे ना, जब ले चलूँगा तन्नै मैं। इतना बाहर रह लेंगे आपां, कोई मकान ले लूँगा मैं। मैं कोनी रह सकती, मैं नु चाहूँ कि मैं भी बहू की ढाला रहूँ। सारा गाम में नु हो कि बहू आई है। मेरे के सपने कोनी छोटे छोटे यार? हाँ, तो तेरे सारे सपने पूरे करण लाग रहा हूँ ना, और तू जो कहोगी वो काम करूँगा मैं। थोड़ा मैं एक बार कामयाब हो जाऊँ, नौकरी नाकरी लग जाऊँ। तन्नै कामयाब होने की के जरूरत है? बतेरा रुपया पड़्या थारै। अरे रुपया तो है, लेकिन नु है फिर भी थोड़ा, हाँ, थोड़ा इज्जत और नाम कमानी पड़्या करे। ना, मेरे ते दूरी और बर्दाश्त कोनी होती। सब काम भाड़ में जाण दे, तू मेरा और मैं तेरी। यह बात तो मैं तन्नै कहने लग रहा हूँ, तू मेरी और मैं तेरा। ब्याह कर ल्यां और मकान लेके आपां बाहर रह ल्यां, तेरा मेरे बीच में कोई नहीं आना चाहिए। ना, मैं तो तेरे उस ताजमहल में जाना चाहूँ जिसमें तू राजा और मैं रानी और कोई नहीं हो, सारे हो दासी। हाँ, तो यह बात तो तन्नै मैं कहना, तेरे समझ में तो कोनी आंदी। तेरे समझ में कोनी आती, ब्याह करांगे आपां, और वो भी घर क्यां तै बता कै ना, सबके स्यामी होगा, होणा चाहिए, बहू आई है। मेरा बाबू मानै कोन्या, थोड़ा दूसरे हिसाब किताब का आदमी सै। तो थोड़ा कह मान ले, कोर्ट मैरिज कर ले एक बार। यार, मेरा दिमाग खराब ना करै, आई समझ में? गुंजन, दिमाग खराब करण आली बात कोनी। मेरा बाबू ना म्हारे हित की छोरी देखै है। मानूं हूं, थम भी अमीर हो, लेकिन म्हारे आगै तो फिर भी गरीब ए हो। तू पागल है के? मेरा सारा कुणबा सरकारी नौकरी पै लाग रहा है। मेरा भाई पुलिस में, मेरी भाभी टीचर, अर मैं भी पढ़ण लाग रही हूँ। सरकारी नौकरी लाग जाएगी थोड़े दिनां में। हाँ, तो जब मैं तो कहूँ, थोड़ी तू मेरी बात भी मान ले कि आपां शादी कर ल्यां और अपणे बाळक हो जाएंगे, तो बाळक हो जाएंगे तो घर के अपणे आप मान जावेंगे। थारे घर के मान जाएंगे, म्हारे घर के मान जावेंगे। नो मीन्स नो, मन्नै आप तै कह दी। आ जा तू ही, सारी हाण नू ना करया कर। दिमाग ना खराब करै मेरा। के बात है? तेरा दिमाग खराब रही, जाके चाल किमे खुआ के ल्याऊंगा तन्नै। इतनी तो भैंस खड़ी सै, अर मैं तो न्यू कहूँ सूं सोहणी ढाळ ब्याह ज्या, बस न्याल हो जाऊंगी। हे बाबा जोड़ आळा, पहला दूध जोड़ में चिढ़ा के आऊंगी। आओ तो सोचा लिया, बात बण गई। के देखै सै न्यू उसक उसक के? डॉक्टर आया था। के बोल्या? न्यू बोल्या श्याम तै ब्याह ले गया, our new कर, तै तो आड़ै बैठ, मैं तो बाथरूम भी ना करके आई हूँ डरदी ताई। तो आड़ै कर ले रे, बाथरूम तो आड़ै तो था। बावळा हो रह्या सै के? भीतर म्हारै मूत के छिड़ाए दे। ओ तेरा भला हो ज्या। क्यों? गोडे टूट गए वे, आड़ै बैठण खातर? तड़के आई बैठी सूं, पैरा नू मूतण भी ना गई सूं। मन्नै तो सतबीर बुलावै था, एक बार काम सै, जाके आऊं रे। कुएं में पड़ जाता है, क्यां खातर जावै सतबीर धोरै? तन्नै घर के काम ना दिखते? तो ओड़ै भी जरूरी काम सै। के जरूरी हो गया? भैंस तै जरूरी है के वो? अरे उसका झाड़ा लगवा के आणा, अर कान बहवै सै यार, वो न्यू बोल्या बलगी आली में लगाऊं सै, चल्या जाऊंगा और मेरे जाण पिछाण का सै वो। अच्छा, मैं तो जमा खुट्टा गाड़ के बिठा दी तन्नै आड़ै, मैं तो कित्ते जाण जोगी कोनी, हागण की ना मूतण की। अरे आराम तै बैठी सै, बता के सूली तन्नै के बेरा? देखिए फारा कोड़ा रे पेट में। फिर फाकी फूकी ले ले। तो फाकी, तू आड़ै बैठ 2 मिनट, सच्ची में लिकड़ा सूं। दड़ गेर की के? दांदरे काढै सै। घर नै तो कोई बड़न ना कोनी। बेरा है कोनी भाई, पढ़ाई रहोगी कि तू रहोगा, फिर पास भी कोनी होंदा। वो तो न्यू ही हो जाए के, तू पढ़ ले रे। फिर न्यू कहूँ था, मैं एक बात करनी थी तेरे तै। हाँ। कि मैं ना कॉलेज में एक छोरी नै पसंद करूँ हूँ और उसतै ब्याह करना चाहूँ हूँ। माँ बाबू तै मैं कह कोनी सकता। अच्छा, रूप की राणी है बाबा? और रूप की राणी क्यों थी भाई, इसका मैं ब्याह करना तो करना है मन्नै। करड़ा काम है ये तो, फिर तो तू पढ़ण कोनी जांदा। न्यूए हांडी जाइए तू धक्के खांदा, चार बार फेल हो लिया। ये सेकंड ईयर नै क्लियर करेगा कि नहीं? वा हो जाएगी, उसका तन्नै के मतलब सै? तू मेरा यो काम करवाओगा कि ना करवाओ, न्यू बता दे मन्नै। मैं क्या काम करवाऊंगा? तो घरां बात कर ले। अच्छा, तेरी दलाली करूं मैं? मैं घरां जाके बात कर ल्यूं। अरे तन्नै शर्म आणी चाहिए, भले माणस है, खेत क्यार का तेरे नहीं बणै, क्यों गदड़ नहीं कह दिया, मेरा तो कड़मा दर्द हो रहा है, मेरा तो खेती का सारा गुजारा हो गया था। दो अक्षर देख के नौकरी लाग जा, देश के बाळक लागण लाग रे। मैं पहले बताऊं, तड़के मैं ब्याह करके लिया तो मन्नै ना कहियो किमे भी। कसूता ब्याह का चा चढ़ रहा है। मेरे गेल्यां जो खाटी बण रही ना, वाए बणाई तेरे गेल्यां। वाला नौकरी नाकरी लाग जाए, दो पीसे गोज मारे होंगे ना, तो लड़ाइयां का दब्बा भी दब्या जाएगा। अरे जब बेरोजगारी में नू लिया है ना उरै, तेरा सर में डले मारेगी वा। तू तो जाणै नौकरी लाग रहा है, तन्नै बहुत ब्याह करा लिया। अरे काका, मन्नै तो खेती का काम तो आवै है, तन्नै आवै के किमे करणा? फिर मैं भी करके खा लूंगा। अरे मेरे तो इसी पल्लै ला दी राम नै, जे 4-5 दिन राशन नहीं होगा ना, तो भी काढ देगी, मर रहा कोन्या। इब तेरे आली का बेरा कोनी। मैं अपना आप करके खा लूंगा, मेरा काम था बताने का, बाद ही मन्नै बता तेरे तई। तो किमे करके कौन खावै? तो आखिरी में लतड़े बेचेगा अर कच्छा कच्छा मांडा दे। के करण लाग रहा सै? अरे भैंस ब्यागी, कारडा होया सै, थाली बजा लेण दे, ले, हाँ, नाचण दे। कारडा होण के ऊपर थाली फोड़ण लाग रहा है, तन्नै शर्म ना आती? शर्म क्यां की होती? छोरा हो ज्या, जो थाली बाजै सै। अरे भैंस ब्यागी, कारडा हो गया, 12 महीने दूध देगी कम तै कम, नू लगा ले। फिर ये दूध का तो टलती है, काटणिया नै देणा पड़ेगा। और जब काटी हो जांदी ना, तो आगे का धीणा होता। बावली हो रही सै के, पालूंगा, दूध प्याऊंगा, 2 लाख का कारडा बेचूंगा बड्डा करके नै। रहण दे बस, क्यों तेरी अकल पर पत्थर पड़ रहे सैं जमा ए। अक्ल तो तेरी खराब हो रही है, ले दे दे ना। के करो हो, बेचण की तैयारी है के? अरे भाई, कारडा हो गया। अच्छा। भैंस ब्या गई, बड़ी मौज हो गई, मालिक, जय हो, जय हो, जय हो, जय हो। ले दे ही, लोग देखैं सैं। दुनिया का भैंस ब्याह सै। एक तो टेंट आला तै बात कर ली, एक डीजे आला तै बात कर ली। तू के बोल रहा है भाई? नाचांगे। क्या हो गया? भाई देख, 5-6 दिन भाई मैं हंसना ना, दूध वो पाटा का ही तो खीर खार वो हो जाएगा दूध इसा, जो टेंट लगवा देंगे। भाई, यो लगवाओगा टेंट तो। यो? हाँ। यो क्यां का लगवाओगा? ब्याह करेगा अगला, पढ़ण थोड़ी जाए हो। ब्याह करेगा? के बोलण लाग रहा? छोरी पसंद कर राखी है, थारी जरूरत कोन्या। अरे। थारा तो मृत्यु प्रमाण पत्र जमा करवा रखा कोर्ट में। अरे के सुणां सां मैं? के सुणां बाबू, थमने इसका भी तो ब्याह कर दिया। ले। फिर हम देख के आए सां। अरे देख जिब करया ब्याह। भात भरवाया सै, भात न्योंदण गई थी, बरात चढ़ाई सै, तन्ने के करया दुश्मन है? बिना खर्चा बहू आण आली, थारे के दिक्कत है? हम तन्ने पढ़ण खातर घालां सां के छोरी पसंद करण खातर घालां, न्यू बता दे ना। हाँ, तो पढ़ भी आऊंगा मैं और बहू भी ले आऊंगा, के दिक्कत होगी? देख, कोई शर्म लिहाज कोनी, गली में की ढाल बात कर रहा है ना। म्हारा जी लिकड़्या करता, म्हारा बाप तै ढाल की बात करण दिया नी। कुड़ी एक बार तेरी छोरी दे दी पसंद करण ने। बेशरम किते का, मर जा सत्यानाशी डूब के ना किते। क्यों म्हारा नाम बदनाम कर रख्या तन्ने? छोरा, ब्याह तेरा जिब करूंगा, आच्छी ढाल सुथरी ढाल कामयाब हो जाएगा, अपणे पां खड़ा हो जाएगा। मेरी मन की मर्जी के बिना तेरा ब्याह नहीं होगा, देख ले। मेरे पैर पे खड़ा हुआ मैं। अच्छा, कामयाब तू किसका खां सै? हाँ बाबू। बाप के होटल में खावै सै बे। बिना तुला खां सै, बात आऊं तने। जी तोल के खागा ना, कमाओगा, जी पसीना होगा देही में। बुड्ढा गुमड़ा सा मुंह वाला ब्याह करण चाल पड़्या। कमाण दी का लक्षण कोनी ने। नू ना कड़ा मारा सा, मैं आसन चिमकाओगा। रहण दे, क्यों बोलण लाग रहा है इतना? वो के चमगादड़ सै। काम करणा कोन्या भाई, अपणे नू कोन्या। पढ़ण खातर घालां सां, मैं सोची ले रहा छोरा, हो जा कामयाब भाई, लेकिन ले दे के ना किमे दुख के दिन सुख में आ जाएंगे। एक काम कर लियो। ये थाली तो मन्ने दे दे। बेरा पाड़ लियो, पूछ लियो थी कौन कड़े की है। तेरे ती बता दी, तन्ने भी तो पूछी होगी। इसी म्हारा के घर का लगा भाई यो। बाबू, पूछणा में फायदा हो, कोर्ट में जाण का किमे फायदा कोनी। ठीक। आजा, पूछ ले पहली, डट जा रहा है। इस औलाद ना खाए भाई। अरे बीमारी में तो जाण की कहंती होंगी। आज तै पहले तो मन्ने ना कही, अक मन्ने म्हारे घरां जाण दे। इब भी नाटण लाग रहा है तू। तू वैद है के? करे आज तक किसे का इलाज? तो वैद आली कौन सी बात होगी? इब किते डॉक्टर के ले जाणी पड़ेगी मेरी माँ, तो मेरे बाबू की एकले की बिरान माटी हो जाएगी, हैं? और लुगाई के लिए लुगाई तो चाहिएगी, जा तो कहूँ हूँ, जा आऊँ। मेरा बाबू नू कह, बेबे, मन्ने ऐसा लगा है, लिकाड़ा लिकड़ गया तेरी माँ के। हाँ, तो लिकाड़ा लिकड़ गया नी, उड़े तो पैर पड़ेगी। थारा कुणबा कबीला ही तेरा बड्डा सै, औरां के बालक चुलका नहीं बुला लिया करो। उन्हें बुलाओगे ना, जदे वो थारा कानी लुभेंगे, तो हमें नफरत रखोगे। तो लिकाड़ा एक दिन में कोनी लिकड़दा, कै दिन हो गए, ठाए ठाए वे भी हांडे थे। ठीक सै, तै इब नू कह बेबे, एक बात ने तू भी संभाल ले। अरे बीमार माणस का बेरा ते ले लिया करें, तन्ने भी मेरी गेल्यां चालना चाहिए। हाँ, मन्ने उड़े जाके बैठ जाना चाहिए। एक को किमे न किमे और इतिहास रची जा है, उसकी कदे पढ़ाई पूरी कोनी होंदी। सात फेरे लिए थे ना, जब तन्ने नू भी वचन दिया था मेरे ती, अक तेरी गेल्यां खड़ा रहूंगा सुख में दुख में। आज मेरे घर क्यां के ऊपर दुख पड़ रहा है, तो पाछा ना कदम ठावे है। डट जा तू वचनां नै मानण आली। और एक वचन यो भी था कि तू इसका कहणा मानेगी। किसका? यो जो सेहरा बांध के आ रहा है इसका। और तन्ने हाँ भरी थी, और आज तू मानदी ए कोनी। कहणा मानण लाग रही हूँ ना, जब तेरे तै पूछण लाग रही हूँ, ना तो कदे के लांडा ला जावे बैग पैक करके ना। तो लांडा लेके देख, तेरे टकणे नहीं काट दूं तो। शुरू शुरू में तो तू भी नू कहा करता मेरे माँ बाप ने, काली ना मानियो जी, बेटा ही मानियो मन्ने, हैं? इब वे बेटे आले फर्ज कड़े गए तेरे? तो फिर इब के मैं फूफा बन गया उनका? सूं तो बेटा ए, लेकिन एक आधी आंट भीड़ भी होया करे है। तो आंट भीड़ उन पै घणी पड़ रही है इब। ठीक सै, आड़े तेरा भाई रहा दूसरा, वो संभाल लेगा, बता। हाँ, घणे काम धाम संभाले रखे ने उसने। काको और कहे, उन ती टीना और न देखण खातर आऊंगे। अच्छा, वो देखण खातर उड़े मेरा होणा जरूरी है, उनकी खातिरदारी में? मेरी माँ मरण लाग रही है, उड़े मैं जा नहीं सकती। तो तड़के चली जाइए तू। तड़के चली जाइए तू। इसा के करवा लिया होगी तू उड़े? तेरे संपर्क में डॉक्टर है। तड़के भी तन्ने ये बाजी मारनी है, तड़के कोई तेरा खेत क्यार का काम लिकड़ कर आ जाएगा। तो आगन हो ले, और उड़े चली जा। संपर्क वाली बात ना है, झाड़ा झूड़ा लाण की बात करे था मेरा बाबू, कोई दिन होंदा होगा। तन्ने लाणा हो झाड़ा? मैं क्यों लाऊंगी, मन्ने तो जाणा है गेल्यां। पर इतने तो तेरा बाप के कोनी टूट रहे, ले जाएगा वो गाड़ी गुड्डी में बैठा के ना। तोड़वा के राजी है, दोनों जने राम ने प्यारे हो जा, ठीक सै। मेरे क्यों मारण लग रहा है? ये घंटा हो गया, टिक दिए हो गया। वकील बन जांदी, पांडा छुट्टा रोड़ा कोर्ट में तो बैठी रह रहा है, दो पीसे और करना है। रांड उरा मेरे छाती पे चढ़ के लाग रही तांडव करने। इब समझा ले पर मैं अपने बेटे ने, खामखा हाथ ठाण लग रहा है मेरे ऊपर। तो किमे बात भी हुई होगी? बात तो कुछ भी कोनी थी, बस नू कही थी मेरी माँ बीमार हो रही है, मेरे बाबू का फोन आया है, नू कहा बेटी मन्ने ऐसा लगा लिकाड़ा लिकड़ रहा है तेरी माँ का, एक दो दिन खातर आ जा। इतनी ये बात पूछी थी, बड़ा बड़, बड़ा बड़े, कोई बात हुई? यो तो बेबुद्धि का सै, और फिर या कोई बात थोड़ी ए थी, आप तो घालणी चाहिए, और घालणी के गेला चल्या जाए, मिला ल्यावे रे। नू कहे काका हर गवे देखणी आऊंगे, बता। फिर ओड़ा तेरा के काम सै? मैं रही। पूछ ले जाके ने के काम है मेरा। कोई बात कोनी, और तू जा आइए, नू ना चिंग रे, और चल मैं कहूंगी। माँ, इब तू जाके नू ने किमे कहोगी ना, नू सोचेगा माँ के कान भर के ले आई है या। ए, मैं आपे कह दूंगी, इसी बात कहूंगी, उसने नुए कोनी बेरा पाटा, तन्ने बताई भी सै मेरे आगे। माँ, एक बात बता, मैं नू तो कहंदी कोनी ना, एक साल 6 महीने खातर छोड़ दो, एक महीना खातर छोड़ दो मन्ने। हैं, एक दो दिन की बात सै, अर हारी बीमारी में कहूँ भी ना टोक, 6 महीने हो गए अपने घरां जाए मन्ने। ए, मैं समझू सूं, बिना रोणिया नै वाए बात, रोटी ए कोनी, चाहे कुका के मर जाओ। चल, मैं करूंगी उसतै बात। अर क्यां तै कोनी घालदा वो, उसका के अटक रह्या उरै? ओ अटक तो काका की मेर में टूटा रह है, न्यू हो जाएगी प्रदीप आली बहू कोन्या, जानबूझ के प्रदीप नै अपणे पीहर भेज दी। हाँ, प्रदीप की बहू कोनी, ओड़ै रोट पाथण नै, चाय पाणी बणाण नै, भांडे मांजण नै। हाँ। इस काम की खातर प्रदीप की बहू आगै होणी चाहिए, जरूरी। और बड़ाई में टूटा रह है, पता काका नै के फणी फोड़ दी। मैं आपे देख लूंगी इसनै। चल के कह दे पर माँ, आड़ै न्यू मार कोन खाऊं मैं। आजा, आजा। वो ही रहेगा फिर तो, आज तो एक काल हो गया वो। देखो भैया, थारी भाभी। अरे कुत्ता, तेरा किस तरह फंसी रहा? दिखाइए रे मन्नै भी। देखिए रे रे से। बिगन सौदा ले रहा है री। ओए, तेरी भाभी सै, भूंडा बोल। अरे बेरा मन्नै भाभी सै, फिर भाभी तो सौदा है। बेरा के बहुत पापड़ बेलने पड़े सैं, ठीक सै, इतनी झूठ बोलनी पड़ी है जीजा के हाँ, हम वही है। तो और कौन प्रथा भी करा तेरे? और देख, प्रथा भी कर सके तू। प्रथा वाली बात सुन लो थाम, ये मन्नै थारी जरूरत पड़ेगी। क्या पड़ेगी? क्या हो? हमारा भी होया करवाओगे? पहले मेरा तो बस ही रहने दो यार। ना, जरूरत बता, क्या पड़ेगी? भाई। अरे मैं न्यू कहूँ, जब मैं कोर्ट मैरिज करूंगा, इसके लिए ब्याह करवाऊंगा, तो मन्नै दो गवाह की जरूरत पड़ेगी। साइन तो कर दोगे थाम ही? साइन करना है, क्यों, कहनी भी है? अरे कहनी के, थारे आधार कार्ड लिए और पैन कार्ड लिए। कहनी तो जज नै न्यू पड़ेगी, मेरा भी करवा दियो, इसका तो हो गया। अरे पहले मेरा बस जा है, थारी भाभी नै कहेगी थारा ही बसवा दूंगा। चल पड़ेंगे। कह देना फिर म्हारा भी गेल गेल करवा दी। देख मेरे बेटे, घर पे स्याकल मांगणी है पहला आगे। अरे ठीक है, तो करवा देवांगे यार, किसी बात करे तू। देख, मैं मजाक नहीं कर रहा हूँ, मैं हूँ भाई सीरियस बातां को, थम मजाक समझते हो। एक बोतल ले देगा। देख वो तो ठीक है मेरे। हाँ, अरे मजाक बोतल थम, मैं न्यू कहूँ, मेरा ब्याह हो जाने दो, थारी फुल पार्टी। तू कोर्ट में ले जा ना। ना भाई, देख, बात सुन ले भाई, देख, ब्याह तै पहली बोतल और ब्याह के बाद में बोतल। थम न्यू करो, आज तो लग जाओ ठीक सै, लेकिन जिस दिन कोर्ट में चलना हो, उस दिन ना पियो। उस दिन तो वो आके तो पी ले वहाँ। हाँ, आके पी लियो मेरे तो, नहा दुआ ले अंदर। नहा लियो थम मेरे, उस फिर आठ कोनी। मेरा पहले मेरा घर बसवा दो। ठीक सै, फिर वाह, उस दिन वाली ना कर दिए, कहते कह गए और फिर भाज जाएगी ते। अच्छा यार, आज तो भाज जाऊंगे, थारे गेल खड़े पाया हूँ। आज तो क्या पार्टी करी है, थारे गेल ना रहा, बता दे। हाँ, ठीक। दे देंगे कपिल गवाही, कोई चिंता ना कर तू। अरे गवाही की देनी, खड़े होना है मेरे यार। आ जा, वो बैग तो ले ले। वो अटक गया उसमें। पच्छे तार लेंगे, आजा। कर ली मनमानी। तो बाबू, मन्नै तो थारे ते पहले बताई थी। नाट्या था ना मैं। फिर मैं के करूं? मैं के करूं? अरे तू मेरा बेटा, हाँ, बाप सूं मैं तेरा, किमे कह्या मान ले, तेरा बुरा कोन सोचता मैं। तो मेरा भी थम कह्या मान ल्यो, मेरा ब्याह कोन करवा सको थे थम ही, मन्नै तो बताई थी थारे तक। अरे अपणे बाप खड़े हो जा, नौकरी लाग जा, 70 ब्याह करवा दूंगा, रिश्ता चक्कर काटेंगे आड़े। क्यों चक्कर काटेंगे जब मैंने ब्याह कर लिया? देख ले भाई राय। देख लिया बाबू। कारनामे देख ले इसके औलाद के। भुगतेगा यो, पछतावेगा भाई, देख लिए तू। या खाण नै मांगेगी। फिर खाणा थम ना मांग दे, थम ना खाण दे, थम खाली पेट सो हो। अरे काका, हम तो किमे करां हां जी, देख, कोनी यो खर्चा बाड़ा पड़ता। अरे तो किमे कमांदा भी कोनी, सारा सांग रू ले खड़ा कर दिया। तेरे का खर्चा इतना मेरा कितने चलेंगे? मैंने बात तो यार, तन मैंने ब्याह करवा थारा सुहान कोनी। अरे कागज ठाए तो बात बन जाएगी। माला घाल के तने के फुर्त चलाई है? कम से कम या भी सी ये सचा लिया इसका गेली। हाँ? नहीं करे जाए, तू आज छाणी। या आज छोरा। सुन ले, या आज अपने माँ बाप छोड़ के आई, तड़के तन्ने छोड़ के जागी। जान तू दे। इसका साला लागस है। जिब्बे तो इसने बेरा पटेगा। भाई, कौन है औलाद काम की? चल तू, चल। बेरा कौन? तू तमाशा कर रहे हो। टाइम खराब आ गया भाई। के या देख रहा हूँ, आऊँ भीतर नू कसा जा। क्यों दिखाएगा नहीं, खेत का नहीं जाना था। तेरा बाबू इस तरह की बात क्यों करे था? जिस तरह थारा नान खाण ना हो। अरे ये बात तो न्यू कहवै था कि तू उड़े की उड़े उल्टी चली जावे। ये मेरे बाबू के पैतरे हैं। एक बात और बता, तू तो मेरे तै न्यू कह था कि म्हारा बड्डा है मकान सै। हाँ तो सै, मैं कड़ नाटू हूँ, बनना फिर रही। किस है? कोठी बनन लाग रही है बाहर। अच्छा, फिर उड़े ना रह ले आपां, इनकी जैसे बेबे तो ना देखनी पड़े कम तै कम। फिर या बात मैंने तेरे ते कही थी ब्याह करने तै पहले कि ब्याह कर ले, हम बाहर रह लेंगे। तू ही ना, मैं तो परिवार में रहना चाहूँ हूँ, फैमिली देखना चाहूँ हूँ, उस घर की बहू कहवाऊंगी। मैंने तेरे ते न्यू कही थी, पहले कोई बालक हो जाएगा ना, फिर घर ना चलांगे, लेकिन तू मानी हाथ कोनी। तो मेरे तै गलती होगी, अब या गलती क्यूकर क्षमा होगी, न्यू बता दे मने। कुछ कोनी। इन कांचले में तो ना रुक्या जा मेरे तै। थोड़ी थोड़ी एडजस्ट कर ले एक बार, हो कितनी एडजस्ट करूं, गाल में तमाशा तारया है। तेरी माँ बाप को खुशी कोनी हुई, वो तो न्यू कह भाज के आगी। फिर मैं तेरे ते या बात कही थी कि म्हारा खानदान उच्च लेवल का है। कौन से ऊंचे लेवल की बात करें थे? बात तो सारी नीची करें थे। अरे तू इन बातों पर ध्यान ना देवे, ये बात तो म्हारे घर की इसलिए कहूँ थे कि मैं कोई बढ़िया खानदान में ब्याह जाऊँ। फिर मेरा खानदान घटिया है? अरे तू थोड़ी थोड़ी एडजस्ट कर ले यार, मान जाया कर, समझा कर। आज तो अपना ब्याह होया है, तू आज ही लड़ाई करने लगी। मैं लड़ाई कोन्या करती, इन्ना बता कि मेरा लेवल स्टेटस के है। आई समझ में? बेरा के, तू ब्याही आई है ना, इब अपना बेरा पाट जाएगा तू किस लेवल की है। ठीक सै, तन्नै भूख लाग रही, मैं किमे खाण का ले आऊँ। रहण दे, मैं कोनी खाणा। ये डॉक्यूमेंट ठा के धर दिए, ठीक सै के? मैं ले आऊँ कुछ खा के। भाई, मन्नै तो चिंता हो रही सै। यो छोरा इसा ब्याह कोर्ट में करके ल्याया सै, के कित की सै, कित की कोन्या, किसा परिवार सै, सारा कुणबा घलैगा जेल में। घली जागा फिर, के दिक्कत सै? साबत गाम में बदनामी तो होगी। बदनामी में के कसर रही है? इब थाने तहसील होंगे। थाने तहसील की जरूरत कोनी, कोर्ट घरां ही आके बैठगी, आड़े फैसले होया करेंगे। क्यों, घर घर कहाणी हो रही सै? तेरा छोरा अनोखा कर लिया। ले ले मेहर, ले ले, तन्नै तो नाश कराया था ना। अरे मेहर, मेरी मेहर सै के या? हाँ, हकीकत कह दी तो मेहर होगी। इन्हें कह लेण दे छोरा नै, ना छोरा किमे ना कह। 100 रुपये दूं तो 500 दुआंदी उड़ै। काल परसों रहण दे, वो मांगे आला खतिया कोनी ले सके, किसे नै कोनी बेरा पाट्या, चपटे भीतर बाड़ ली। ये तो राजी साहब लिया आया। हैं? ये पंचायत होण जा, इनके घर आले चाल के आ जाए, कौन जागा पंचायत में? तू चली जागी, मन्नै जाणा पड़ेगा और मन्नै जवाब देणे पड़ेंगे। फिर कड़िया में का ना लिकड़े, एक तो अलगा बोल ले, अलगा बोलूं बोल ले। तो जुलूस लिकड़ना रह रहा है इस घर का। बकवास वो भी तो काटना पूरा। मैं न्यू कहूँ माँ, बाबू ठीक कहण लाग रहा है, जिसनै ब्याह खातर कोर्ट कचहरी दिख जा ना, लड़ाई होंदी आणी भी कोर्ट कचहरी दिखदे वार ना लांदी है। ठीक सै, माड़ी ही लड़ाई होगी तो जब पट दे ही थाने में खड़ी हो जाएगी, जाकर सारे कुणबे नै घलवा देगी। हाँ, के बोलण लाग रही ना? अब गलत बोल दी। ठीक बोलना सै, गलत कोनी कह दिया बहू। तै भी भीतर बाबू के पैड़ी बोलण लागी। इसकी पैड़ी लगा लो भाई। हाँ? तो के हो गया? तो कोई कर लिया करे तो काम दाबा भी दाब्या करे, हम तो नू छाल मारो सो जिद्दे। के बात सै कोई ये? घणे हाथ चल रहे हैं। भाई मेरे तो किमे कोनी चलते बेटा। तेरी सलाह मैं तो ना थी मनदीप की गेले, हाँ। बेटी, चाहे क्याहें का भी नेम करवा ले, चाहे मेरे कीड़े नै भी बेरा हो तो, मन्नै तो बेरा है के पट्टा। अरे इसका एक रूप कोनी, इसके 70 रूप सै, या मिनट में लुगाई बदल सै। ना। जानता हूँ। क्यों? मैं पढ़नी सूं, कालखा सूं मैं, के सूं मैं, लुगाई होंगी। मेरी बात सुणो, इब इन्नै जो खेडू कर दिया, हाँ न्यू आ जाओ। कर दिया तो कर दिया, इतनी रामायण मत ना बणाओ। थाम जितना भी आड़ै बखेड़ा खड़्या करोगे ना, उतने फंसोगे। यही तो कहूँ मैं, उसनै बात पाऊंगी। क्यां तै नाचण लाग रही तो भीतर क्यां तै बाड़ ली वा? अरे इसी भलड़ी होवे, तन्नै बता किसे तै भी मुंह तै ना बोली। ये पल्लन करके न्यू खड़ी रही बस, न्यू बेरा तो था। कौन जेठ लागे, कौन जिठाणी, कौन सासू, कौन सुसरा। जब पायां कानी भी हाथ करया हो तो ने, इसी फली फोड़ेगी वा। बेटी, तै बड़ी सै, तै सिखा दे रे, तेरी तो दुराणी लागत ही। अच्छा, सिखाण नै जाणू मैं, कई साल, 6 महीने तै पहले तो जाणू थी। इसका ट्यूशन लगवा दे इसका, सब किमे आ जाएगा। इसी भली छोरी और ना, तो तेरा छोरा हाथ पकड़ के ना आवर, माला घाल के ना आवर। हाँ, घर क्यां नै भेजे रे, घर क्यां नै भेजे रे। हाँ। डट जा, घणी पंचायती ना बणे। मैं उधर नाट्या था, मैं दो बार फेल हो लिया है, हो रही इसकी सेकंड ईयर, इसनै खेत का पल्ला पकड़ा दे, ओड़ै कमावैगा, इसका ब्याह थ्या कर दें किते। तन्नै सुणी नहीं बाबू मेरी। हाँ, कोनी सुणी जी भाई, ये काम होए सै भाई, माँ कित जावे, माँ कड़ै मर रहा जाके, न्यू बता। अरे भाई, बाबू के याद है, मैं सोचा ले फेल फाल हो जाया करे, न्यू कहा करे, कुश्ती लड़ेगा तो एक तो हरया करे, भाई पढ़े था भाई, हो गया था, चलो कोई कामयाब हो जाएगा। और मन्नै क्यां खातर पंचायत बनना है, मन्नै अपणे घरां टोर दे, दूसरी बहू आ गई कर लेगी काम। ठीक है भाई, इसकी माँ का लिकाड़ा लिकड़ रहा सै, या मिल आओगी और आड़े या काम कर लेगी। हाँ, और 16 साल की हो जाए ना, वा जद आइए। देख ले, बोलना। बेटा, या कोई बात कोनी। काल सै तू तीर मारै सै, न्यू भी बता दे। न्यू बता दे घर में के हालात चल रहे हैं, और इसनै बैग ठाण की पड़ रही है। तो माँ न्यू बात करती आओ, हमनै के बेरा था के ये न्यू खड़े पावेंगे और माला घाल ले गल में। भाई, तेरा गाय पछोड़ो वा ठीक नहीं होई नी बुड्ढी, तो तेरी टांगन काटूंगा मैं। एक तो झाड़ना पिस्सा है, ढंग तै बात कर ले। क्यों हांगा लगाओ सो भाई? तमाशा बना रखा है। रही बात उसतै, मैं कर लूंगी बेबे। तमाशा बना रखा उसका, आगे तो बोलण जो भी कोनी, मेरे तै लाग रहे सुनाणे। मर ले। छोरा। दे ना। ए बेटी, चली जी, एक दो दिन जाओ, पाँच चार दिन जाओ। केतला आदमी पल्ला पड़्या है। छोरा! मानने कौन है तू? अर जब इतना उल्टी आओगी जी सिर का में, फिर मैं करूँ बात। तूत कर, तूत का इतना नहीं फरसे पड़ लेनी, इतना मानना कोनी। हाँ, या हूँ तो लुगाई। मेरी माँ जो या नाश करके आगे देख लिए, मेरी औलाद भी नुआ भाजेगी। नाश तो हो रहा है, इससे बढ़िया और के नाश होगा भाई? मैं तो मेरा सड़ा का पल्ला बीमा करवाऊंगा और मेरे नाम करवाऊंगा। ये गली में लिकड़न जोगे चार आदमी बात करेंगे, कितना लिहाज है, कौन सा गाम की सै, के जवाब दूंगा भाई मैं? ए, थोड़े दिन तो टेंट सब करया करै, भोग भाग के छिक लेंगे। और पुराना घर तो मन्नै इसा ही पसंद आया, कोठी बनण लाग रही है, फिर उससे हम शिफ्ट हो जाएंगे। मैं तो बाट देखूं उसकी। यो फोन तै काम ना चालै, काम करे काम चालैगा, अर गाभ नै ले बदल। फिर या कौन सी बदतमीजी है? या बदतमीजी कित सै? आई है जिद की इसका मैं घुस रही है, के बात है? इसमें धर के बोल रही है किमे? पहली बात तो मन्नै अपणे घरां काम करया नहीं, और रही बात दूसरी, आइंदा मेरे हाथ में तै फोन ना खोस लिए, ना बाहर बगा के मारूंगी तन्नै मैं। के बात है? आ तो रही है बड्डी भी, वा तो न्यू ना बोलै। मैं तो न्यू ए बोलूंगी, और थोड़े दिन झेल रही हूँ मैं तमनै। जब वा कोठी बन जाएगी ना, थम आड़ै चले जाइयो, और मैं उसमें रहूंगी। कोठी? हाँ। क्यां की कोठी? कड़े सपने ले रही है? घर के तो दो ए किल्ले सैं, अर बाकी तो ठेके नै लेके बोण लाग रह्या है। चाहे फर्द कढ़वा लेइए तहसील में जाके, तसल्ली हो जाएगी तेरे काळजे में। सही बोलण लाग रही हूँ मैं। बेरा के बात माँ, आप ये बात इस मारे कहण लाग रहे हो ताकि मैं तेरे बेटे ने छोड़ कर चली जाऊँ। पर इसा ना हो सकता, आड़े रहूंगी, तेरी छाती पे दाल कूटूंगी। मेरी पे तो के बेरा कुटेगी कि ना कुटेगी, समझ गई? तेरा भी भेजा खोल लिए, जै इसमें किते लाग रहा हो तो जर जर। के मतलब? मतलब यो है, जो मैं बोली हूँ, वही सच्चाई सै। के हो गया माँ? न्यू कह सै, मैं तो सुणती आणी बातां के, मेरे तो पर्दे से उड़ गए। अक नई कोठी तैयार होण लाग रही, कड़ै लाग रही वा चेजी? हाँ, तो तेरा छोरा बेरा के? हैं? हाँ। कौन सी कोठी बेबे? हाँ, तो तेरा देवर ए कहवै था कि म्हारे 15-16 किल्ले हैं, अच्छा कमावां हां, रुपया आवे है, बैठ के खावां हां। हैं? भरवां कसूती लंबी लंबी फेंक राखी तेरे छोरे ने भी। कौन से किल्ले? घर के तो दो ही किल्ले हैं, 5 किल्ले ठेके नै लेके बोवै है, वो भी मेरला लोग, मनदीप नहीं। पर वो तो न्यू कहता मैं घणा ही रुपया कमाऊँ हूँ। रुपया कमाऊँ? अरे बाइक में तेल घलवाण दी तो रुपये के बे बाबू धोरे लेके जा, के बे मेरे आदमी धोरे लेके ना जा। सेकंड ईयर में दो बार फेल हो लिया, कौन नौकरी देगा? हैं? अर मेरी बात सुण, ये बड़े बड़े सपन्यां में तै बाहर लिकड़्या, अर यो गाबा बदल ले, अर काम कै लाग जा। बड्डी बहू नै पीहर जाणा सै। हाँ। तो वो काम तन्नै करणा सै। ठीक सै। समझ आ गई? कोर्ट काट आली बहू तो देख, थोड़ी ए वार की होया, अरे घंटा 2 घंटे, 1 घंटा 2 घंटा तन्नै हो गया ही ना। हाँ। इब ना तो तेरे हाथ में मेहंदी लाग रही है, काम न्यू कह द्यां कि मेहंदी उतरण की बाट देखणी है। तेरी पहली रसोई की बाट देखां। हाँ, पट दे काम कै लाग जा। धार डोकी का काम, अरे ताजी ताजी भैंस ब्याई है। और उसनै देखिए, मन जेर भी उड़े पड़ी हो। चल ना माँ, आज आप कर लेगी। गया पाणी तो कड़ा हमने तो। नाली तो पूरी जा लिया। न्यू तो यार नाली कौन देखी का काट के उड़ती जा कर दिया तो। के? नाली। उड़ती पहुंचाणी कोना इन्हें गेर तू। मन्नै वार हो, मेरी बस लिकड़ जाएगी 4 बजे आली। तू जा कोनी फिर? हाँ तो जाऊँ हूँ, एक बात बताण ती आई हूँ तेरे तै। तेरी बात खत्म कोनी होवे, तू कौन सा काम भी कोनी करे। ओहो, करूँगी ना, जाऊँ हूँ मैं, मेरी तो सुण ले। इब ना मैं अर माँ उड़ै, नई बहू नहीं आई है थारे, उसके कमरे में गए थे, तो न्यू बेरा तेरे भाई ने कितने बड़े बड़े डर्रे पेल राखे हैं उसके आगे। हैं? मतलब लंबी लंबी फेंक राखी हैं। आगे के कह रहे हैं, हम तो बड्डे ना जमींदार सां, 20 किल्ले हैं म्हारे, अरे म्हारी कोठी बणन लाग रही है, यो तो थोड़े दिनां खातर इस पुराणे घर में हां, फिर नई कोठी में शिफ्ट हो जावांगे। हैं, इतनी बड़ी बड़ी बात बणा राखी है। और जब हमने भी उसके झूठ के जो पर्दे फाश करे हैं ना, ओड़े एक समूह हो गया होगा। कोनी निभै या बात। यो रिश्ता तो कुकरे भी कोनी चाले। झूठ तै शुरुआत कर राखी ससुरे ने। मन्नै बेरा था, ये जो भाज भूज के आवें हैं ना, ये सासू के बोलने सारे झूठ सैं। छोरी भी झूठ बोलेंगी, आ नूं तो टिंगर नै तो बोलणी बोलणी। क्यों? बिना झूठ बोले, बिना दिखावा दिखाए, यो काम तो कोनी बणे। सही बात कह है। फिर या मनदीप कै कड़ै ब्याही आई, या तो उस कोठी कै अर उन किल्ल्यां कै ब्याही आई है फिर तो। पर तू के मेरै ब्याही आ रही है? के? पूछूं हूँ। तेरै आ री हूँ, एक एक किल्टा दोनों भाइयां कै रे, देख्या है ना? तो? वो तो मड़ा म्हारे भी जमीन ना थी, जहाँ फोड़ दिए मेरे घरक्यां ने। अक बेटी जिसा अपणे ब्योंत सै, इसा अगले का है। डर ना मैं के मारूं हूँ। मैं न्यू कहूँ जे थारे 5-7 किल्ले होंदे नी, तो तेरा बाबू आड़ै रिश्ता ना करे। हाँ, तो क्यों कराए फिर? बराबरी आले में करा रे। हाँ, तो फिर तू भी जमीन पे आ रही है, 1 किल्ले कै ब्याही आ रही तू, मेरै कड़ै ब्याही आ रही है? तेरै आ री हूँ, तू ही देखा था मेरे बाप ने तो बराबर की जोड़ी सै, तेरे जितना ही लंबा सै, गात का भी ठीक सै। एक बात कहूँ के, पड़े रहने देती सुसरे ने, निभा तो निभ जाएगी। और बीच में ठेकरे फोड़ने की कोई जरूरत कोनी है। ठेकरे तो इब माँ ने भी फोड़ दिए और मन्ने भी फोड़ दिए। इब देख, हमने के बेरा था कि मनदीप ने इतनी लंबी लंबी हाँक राखी हैं। हमने तो जौन सा सच था वो ही बताया है। मखा बेबे, घर के 2 किल्ले हैं और 5 किल्ले मेरा आदमी बोवै है। मखा लेकिन है, उससे तो गुजारा होवै है। तो बाइक का तेल भी के बे मेरे आदमी ने 100 दे दिए, के बे बाबू ने 500 दे दिए, जब चल रहे हो। हैं? बेरा था मन्नै, कुकरे ही पैर कोनी पड़े इसकी। अरे बाग सी तो नू भी हो जांदा, जे ब्याह नहीं रखा होंदा नी, कितने बातचीत चला के इसकी लपेट दिया रे, ये भी दूज भर हो गया, तड़कै नू भी बात चलेंगी। अक वो आई थी, के बेरा कौन कड़ै गी थी। अरे के बेरा जागी कि ना जागी, के बेरा पूरी जिंदगी काट ले इसकी गेल्या, प्यार प्योरी से चीज हो सै। मन मत काट दे, जागी है तो, या कोनी काटदी 2 दिन भी। रहण दे, नहीं भाज के ना आई है, अगली ने भी तो जवाब देना होगा किसे तै। और भाज जाएगी यार, ये के के ठिकाणा रखे हैं। अच्छा। हाँ। जी तो ना करदा मेरा घरां जाण का, मन्नै न्यू बेरा मनदीप कर इसका न्यू खड़ा टोंट बाज जागा। वो देखना तो था, बाकी तू मन्नै बतांदा रहिए घर के क्या हालात हो रहे हैं। तो जाके उस बुढ़िया ने संभाल ले, वो मर गी रे, मेरे 100 रुपया पाणी फिर जाएगा। इन्हें तो पड़े रहने दे सुसरिया ने। आहो। हाँ, सारी उम्र इसने झूठ बोली। आज फलाणा पेपर सारा धिकड़ी जगह जाऊँ, मुकड़ी जगह जाऊँ, के के खड्डे खोदे। सही कहा, या बात तो। जाऊँ मैं, पहुँचे पाछे फोन कर दूंगी। उस मोटर का बटन दाब दिए। गया पाणी तो। थोड़ा काम है क्या? आड़े को छड़का तो मारना था। हर एक बात तो बता दे, के तागे मणिये पो के ल्याया इसके आगे? तू को साच ना बता दिए माँ, मेरा बसा बसा घर उजड़ जाएगा। हैं? के साच ना बता दूं? आओ, घर के बारे में किमे ना बताइए इस तक। और जो किसी ने बता ए दी होगी तो? के ना, और कौन बताओगा? के तो बताओ, थम बताओ। हाँ तो। अरे बताणी के सै, मन्ने बता दे, ले मैं बता दूंगा भाई सारी। तो किमे ठाडा क्यों बोला बाबू, कोन बताणा किमे भी। फिर झूठ के रिश्ते ना चाल्या करें, झूठा रिश्ता तो कदे कोन चाले भाई, सच्चाई चालेगी। सही कहण लाग रहा तेरा बाप है। हो गया? के हो गया? न्यू कह सै, सच्चाई ना बताइयो मेरी लुगाई तई, मेरा घर उजड़ जाएगा। तो वो तो बता दी मन्ने अर माँ ने। घर के 2 किल्ले हैं और 5 किल्ले ठेके ने लेवां हां। और कौन सी कोठी काठी का जिक्र करे दी बाबू? हम बोले कोई कोठी सै कोनी, यो ढूंढ सै म्हारे धोरै तो। चेजी लाग रही बोले। एक बात तो थम मेरे तो जलोगे। जलन वाली की बात, हमने के बेरा तू के फेंक कर ल्या रहा है? तन्ने बताई थी? हाँ। अक मैं यो करके ल्या रहा हूँ और बता ना दियो। पकड़ के बहू की आंगली, बड़ गया सोफा में, लिकड़या तू बाहर। कड़े सै वा कोठी, मन्ने भी दिखा दे, दिखा, हम भी देख लेंगे। बाकी कमा के बना लेंगे। हाँ? ले। ओहो, कद मेरा सासू, कद आवासू। अरे 5 रुपये का जिंदगी में कमाए कोनी, कोठी गाड़ देगा। और झूठ की बुनियाद पर रिश्ते कै दिन चला लेगा यो? ना यो चलाओगा बेटी। ये पंचायत है। धर्रे के धर्रे छोड़ रखे जमा। ले आगी तेरी बन्नो, बैग भी ठा रही है रे। इब क्या हो गया? मैं नहीं रह सकती। क्यां तै कोन रह सकती? तन्ने मेरे ते झूठ क्यूकर बोली? ब्याह कोई मजाक है के? और तेरी हिम्मत क्यूकर होगी, वो भी मेरी जिंदगी गेला खेलण की? छोड़ूं कोनी, कोर्ट में घिसड़ा दूंगी। फिर ब्याह तो दोनों की मर्जी तै होया था। झूठ बोल के नै, धोखाधड़ी तै। के झूठ बोल दिया? 420 के केस में फंसाऊंगी तन्ने मैं। तन्ने बेरा पाट जा, झूठ क्यूकर बोल्या करे। तो कर लिए किमे करे वो। देख, चौड़ा हो रहा है, गलती करके चौड़ा हो रहा है मेरे आगे। तन्ने सोची, मेरे घरक्यां तै ऊपर करके ब्याह करके आई थी मैं। और क्या है तू, फद्दू आदमी? तेरी औकात नहीं मेरे गेला ब्याह करने की। तेरा बैग ठा, लिकड़ जा। तू कौन हो जाण आला? मैं तेरी औकात किमे कोनी मानता, तू अपने माँ बाप को छोड़ के ना इसकी गेल भाज आई। या तो गलती कर दी मन्ने। तो तेरी गेला ब्याह करके ने। ई ढाल की छोरियां के लिए नू ही बण्या करे, घरक्यां छोड़ के और खराब माटी होया करे। लिमिट में रह अंकल, आई समझ में? तेरे छोरे का कसूर है सारा, ना तो झूठ बोले और ना आज या इस दौर पे मैं खड़ी हूँ। हाँ, तो तेरे नू बेरा लग गया, इधर धन धुन कोनी तो तू बैग ठा के ने चाल पड़ी। और अरे, धन होवे तो यो ठीक भी लागे, इसकी धोक भी मारे तू, हैं? धन होता ना, या बात कहती, थम तो सीढ़ियों पर आणी है घर में, और मैं तो बंगला में ऐश करूंगी। ना, एक बात बता, तन्ने रपिये चाहिए थे कि मैं चाहिए था? रपिये। लुगाई ने सारी चीजां की जरूरत हो है। और जो सच्चाई बतावे ना, फिर तो ब्याह के लिए तो मेरे बाप ने रिश्ता देख रखा था, मैं उड़ा ब्याह करूंगी। हाँ, गेड़ा देख लिए तू, जा। तो जा बेबे, जा। तुम जाओ ने। 420। मुत्ता तेरे घर पे थू है। ले कड़े। आजा। बेरा पाट्या माँ बाप की आत्मा सताण का। ले जा नहीं सुना, बकवास करे। देख के अंडोला आए रखा है। आए गए घरां की बदकार है। नू ये होगी कैसी लगा है? सारा गाम राम नू कहोगा। हाँ? एक दिन की बहू ले आया था ब्याह करने। हो गया ना दुजबरियो। लग गया, छाप लग गया। ये बता कौन बन्नो देगा इसे? ना दे। आपकी तो बना माटी करिए, करिए ली, म्हारी भी कर दी। सुन, मेरी बाण ने इसा सुथरा रिश्ता देख्या था, फूल वर्गी छोरी थी। और तू कामयाब हो जाए, डागी रिंगटी नरी हांडे गेर गेर, अपने पां खड़े हो जा। कद का रोऊं हूं तन्ने मैं। झूठ की बुनियाद पर मनदीप रिश्ते नहीं टिक्या करते, ठीक सै? और कामयाब हो जावे ना, तो इस वर्गी 70 हांडे तेरे आगे पाछे। बाबू, मन्ने तो एक बात का बेरा सै, सात पीढ़ियां तक का नाम लिखा गया कोर्ट में। अक इस खानदान के बालक ने लव मैरिज करी थी, आड़े कोर्ट में कागज बने थे। ठीक है। बढ़िया चट्टा लिकड़ गया यो। होगी, ठीक सै। गलती हुई तो। कोई नहीं गलती, ये इस तरह पैर थोड़ी गिरया करे हैं। जे तेरा सब किमे हुंदा ना, उसने चाट के जांदी रह रही है। लाल कोन खिलाओ दिया। राम राम जी सब ने। तो या एक छोटा सा मैसेज था कि झूठ की बुनियाद पर देखो रिश्ते नहीं टिक्या करते। और आज के टाइम में शादी करने ते पहला कामयाब होना बहुत घणा जरूरी है। और मैं ये नहीं कहती कि लड़का ही लड़का कामयाब होवे, मैं न्यू कहूँ लड़का और लड़की दोनों कामयाब होंगे ना तो जिंदगी अच्छे तरीके से चलेगी। तो भाई, सिर्फ धन दौलत ना मत देखो, अच्छे रिश्ता ने भी देखो और उनकी कदर भी करो। तो बस एक ये छोटा मैसेज देना था। वीडियो किसी लगी इस बारे में अपने प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।